जोना हो गरबा में हारी लटकत रहे हो गई फल बनावले सब कुछ हमारा के तोहरा से मिलल सब कुछ हमारा के तोहरा से मिलल दूसरा के का हम जाने हो हम भी मरावयम तोहर पाँव पूजताने हो बाबा भी मरावयम तोहर पाँव पूजताने हो बाबा भी मरावयम संविधान में का देन बा आउ नहीं का देन बा कि कुंभ का मेला भी जीवन लगल लगा अगर संविधान कायम ना रही थे वहीं तो उतने मरला 5-10-20 हजार अब वहीं कितना जना मर जाता। पुलिस प्रशासन जो है किसकी देन है? संविधान की देन है। अयोध्या में राम बैठ गई ना वो केकर देन बा? संविधान का देन बा। जज फैसला कैलस तब वो बैठल राम बरियार बाड़ा के संविधान बरियार बा बगैर संविधान का राम ना बैठ पौला इतना दिन तक ले अड़कल रहा। राम का देखी बुराई ना सत्य चीज बा। राम को मेहरारू कहाँ हेरा गई राम के पते ना। कृष्ण का बाल कहाँ हेरा गल कृष्ण के पते ना। अब इन लोग का खोदल ना चाहला लेकिन जब समय आवेला जब हमनी लग के खोदेला तो हमन का पूरा खोद दिया जाए। लेकिन ठीक है समाज है कई तरह के लोग बैठते हैं। तोहरे दिहल बाटे दाल भात रोटी तोहरे दिहल बाटे दाल भात रोटी तोहरे दिहल बाटे पानी हो बाबा भी मरावयम